करेवाळ चैतन्य शक्ती, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ माता जगदंबा देवी, माता सरस्वती, माता सती माता, विठ्ठल रखमाई, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, बजरंग बली, सामत दादा, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, हरिक्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, ओज प्रकार आजेरो आदरणीय महोदय मंत्री संजय भाऊ राठोड, ओज प्रकार बंजारा समाजे मायरो असो संत रामराव बापू आणि से जेरेकंती भजन कीर्तनेरो छंद लागो असो संत गुरुवर्य प्रेमदासजी बापू, पिता आला सिंग, माता झापी माता, एनेन म कोटी कोटी नमस्कार करतो हो। ई जे कॅसेटेरो कार्यक्रम जे प्रसार कररे छा, एरो ठिकाणो सती सामत क्षेत्र वनोली, ये ठिकाणेती कॅसेट आपणे सेवाम म सुरुवात कररो छु, आपणे ताणी देमेलरो छु। तो मेरे भाइयो, हम दर साल नवीन नवीन भाग आपणे समोर देर प्रयत्न करा छा। अबे ताणी मारे सामून 90 भाग प्रसार वेगे। अभी चालू वेवाळो भाग 91 भाग छ। 91 भाग, 30 तारीख, तिसरो महिना, 2023 माई। ई जो भाग देम आरो छ, आची मोल जोरे हाट नव सोयेर 60। आची मोल जोरे हाट नव सोयेर 60। असे तरेर मेरे भाइयो, आपण एक एक विचार पदरेन लियो। आज तमार ज्योतिराम महाराज सेवकेर विनंती छ, म कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरु। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा सर्व। पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, पवनसुत हनुमान, जगदंबा माता, सरस्वती माता, सती माता, सामंत दादा, सेवालाल महाराज, संत रामराव बापू, गुरु रे प्रेमदास बापू, पिता आला सिंग, झापी माता की। बोलो रे भाई सब संतन। राम राम तो करला भजन, दुःख यातनारो तोडावा बंधन। प्रभु नामेरो करला चिंतन। हरी नामेरो करला चिंतन। राम राम तो करला भजन, दुःख यातनारो तोडावा बंधन। प्रभु नामेरो करला चिंतन। हरी नामेरो करला चिंतन। सारेर जन्मेर मळी पूर्व पुण्याई, बाई बियारो करण पदर आई। गुरु नेमीर काढा जो ध्यान हो। गुरु नेमीर काढा जो ध्यान हो। हो, हो, हो। आपणे माई बोलेवाळो जो परमात्मा छ, ओर जर आपण ध्यान किदे, चिंतन किदे, मळो हे जन्मेरो खरो फायदो। नतर कतको तो कती कोनी, काई लाय, काई कोनी। लाखो चौऱ्यासी आये फरन, नट करन ई जन्म मळन। यातनारे दुःख भोगानो। यातना दुःख रे भोगानो। संत महात्माओ के, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे मानवाचा वारा। कई योनी यातना दुःख भोगनी जन्म मळो, उ 84 लाखो योनी जन्मेर आपण आठवण करा। करतानी मेरे भाईयो, खरे खोटेरो करला जाण, आयचा जगेम परदेशी पामण। जावा जगेमा प्रेम रे जोडा। ई ईश्वर रूप छ। मेरे भाइयो, प्रेमता ई ईश्वर रूप छ। हा, करताणी प्रेम जगे माई जोडन जावा। नामे बिना छेनी रे तरणो, हानु साधु संतेरो केणो। रे ज्योतिराम लेला रे समाज। रे ज्योतिराम लेला रे समाज। हो, हो, हो। नामच कीर्तन पे साधन सोपे। नामे शिवाय तरणो उपाय छेनी। नामे बिना सद्बुद्धी मळेनी। नामे बिना एक पाऊल सुद्धा चाल सकेनी। करताणी नाम, नाम, नाम। तमनेन हमनेन तारेवाळो नाम छ मेरे भाइयो। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। जो मनक्या नाम चिंतन करच, ओरे गंदी ओन सद्बुद्धी मळच, सद्विचार मळच, दया, क्षमा, शांती वसच। करताणी मेरे भाइयो, म सती सामत दादान, देवी देवतान नमन करताणी कार्यक्रमेन म सुरुवात करू छु। सती सामदेन करू नमन, करू छु भजन। सती सामदेन करू नमन, करू छु भजन। ओ, सती सामदेन करू नमन, करू छु भजन। आहा। अरे भरोस प मारी उडी। करताणी चालरी छ गाडी। तारो चिंतन काढने जान। हो, हो, आपुल्या बडे नाही बोलत, सखा भगवत वाचा त्याची. साळुका मंजुळा बोलत असे वाणी, शिकविताची धनी वेगळा असे, ओर कृपा छ करताणी वाणी होत. हो, हो, तमारो सेवा सती सामत दादान, प्रभु सेवालालेन, पांडुरंगेन विनंती करतो हो, दावा करतो हो. रे दशे पर पादुटी दान. सतबुद्धीर दे दे विचार. जीव तारे दे दे ज्ञान. हो, हो, हो. लारेर पुरावा छ. आपणासाठी सर्व काही केले, दुसऱ्यासाठी कर काही. करताणी तमारो सेवा, ओ भगवाने कन म प्रार्थना करू छु. तू करता तूच करविता. मरेवाळे रे तुझी दाता. कारण गिर मळो दाता. क्षेत्रफळा लागो तू टांगळी. ज्योतिराम से वनमाळी. मेलू मात करे चरण. हो, हो. करताणी सामळे हे मार भक्तजनेन म एकच विनंती करू छु, आपण एखादी जर सावकारेर वाहवाही करू किदे, चार लोकुम जर केऊ किदे, सावकारेर कानेप जर वात चली गी की तार आसामी वाहवाही करूच, वो सावकारेन खुशी वाटिये, खुशी वाटिये. असे तरेर की जो दुनिया दिकाळो, जन्म दिनो, ओर आपण नाम लिदे तो कत वाईट छ. ओ मेरे भाइयो, ई हम समजन लेयचे आय. करताणी म प्रभु सेवालाल महाराजेन धावा, प्रभु सेवालाल महाराजेन. अन भाया तारो भजन गाऊं रे, गाऊं छु, शरणे मामा तोटे गाऊं रे. ए सेवा तारो भजन गाऊं रे. आओ भाया तारो भजन गाऊं रे. ए सेवा तारो भजन गाऊं रे. आओ, भाया, ए प्रभु सेवालाल महाराज, भाया तारो भजन गाऊं छु रे गाऊं छु, शरणे म मातो टेकाऊं छु, सतबुद्धीर दे द विचार. दुर्बुद्धीन काल पार. तारे नामेरो डंको बजाऊं छु, बजाऊं छु. जतन करच। एक प्रकारे एक एक पिसा बँकेम जमा वच, अन ऊ बँकेर पिसा आपणेन कामी आवच, जो आपणेन आंग कामी आयेवाळी वात छ। करताणी दुखी धंदान सुखी बणा द, जणू रोग बार भगा द। तारो रूप डोळार माय लावजू रे। ए भाया तारो भजन गावजू रे। बाई बियान हित कळा द। वंदु मनेरो भ्रम भगा द। तारो नाम मने मार मावजू। ए भाया तारो भजन गावजू रे। हा, हा। ए प्रभु सेवालाल महाराज, तार सहयोगेर सेरे सामू, तार सामू विनंती छ, हूँ प्रार्थना करू छू। बाई बियार मनेर हित कळा द, बाई बियान वंदेर हित कळा द, वंदूर मने माईर जो भ्रम छ, हम हानूज राचा काई को, हमार हानूज चालती रच काई को, ई भ्रम भगा द, भगा द। करताणी दया प्रेमेरो माथो धुळा द। काम क्रोधेर भावना भगा द। गुरु ज्योतिराम दादू माया। माया तारो भजन गावजू। करताणी भगवानेन म प्रार्थना करू छू। भजन म्हणजे ऊ छ की 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घडी रे राम। पाप म्हणजे काई, हम जे भरमेम छा, हम जे अणसमजेम छा, ए रोगे माईती, हा, हमार जो आयुष्य हानू बर्बाद न व, करताणी ओन प्रार्थना। भूल भ्रमेती मन बता दे, मारो हित मनेन कळा दे। भूल भ्रमेती मन बता दे, मारो हित मनेन कळा दे। भूल भ्रमेती मन बता दे, भूल भ्रमेती मन बता दे। हा, हा, हा। ए परमात्मा, घटे घटे मा वसेवाळा, रोम रोमे माई वसेवाळा, हमार जे भूले भरमे जीवन क्षण भंगुर। इन घडी घडी रोज डरा। तू भावना मार बता दे। मन बता दे। ए भूलेर माई, ए भरमे माई, ए माया माई, लोभे माई, हमार जो मळो हुआ सो कना बीतगो, ई कळरो कोनी, करताणी हमेन ऊ कळा द। भूल भ्रमेती मन बता द। भूल भ्रमेती मन बता द। छेनी गॅरंटी, छेनी भरोसो। नवेला कळेनी नासो। अंधार द्रवेती सोडा द। भूल भ्रमेती मन बता द। कोण दिवस येईल कैसा, कोण जाणते, ए जीवनेर हमी छेनी, ए जीवनेर गॅरंटी छेनी। करताणी काळ फुटेला र मोत समोर। थोडा आळ मोठो अंधकार। आला बला उठती हातात। मन बता द। हम जे रोगे पकडारे छा, अहंकार गर्व, ई फार मोठो रोग छ। ए परमात्मा, एरे माईती बचायवाळो तू छी। करताणी से जागेर जागरेवाळो। केरो ज्योतिराम सतेतान पाळो। हा, हा। हे परमात्मा, हमनेन एक समाज सेवा म्हणजे ईश्वर सेवा, ई हमनेन आज बुद्धी द, समाजेर सेवा घड, याडी बापेर सेवा घड, हमारे पेक्षा वडील साधू संतेर हमनेन सेवा घड, ई फार मोठ भक्ती छ। करताणी मेरे भाईयो, ए जगेर माई सेवात मळ जावच। म नेहमी नेहमी कॅसेटेम कूचू, याडी बापेर बदलेर माई। का केर छ की आज गरज छ। आज हम जना याडी बापेन ई भूल वेरी छ। हम वंदेर ऋण, हम वंदेर उपकार भूल जारे छा। हा, उपकार भूल जारे छा। ए जगेर माई सेवात मळ जावच, पण याडी बाप मळेनी, याडी बाप। करताणी संत कच, संत। कोनी मळ पुन्हा याडी बाप रे राम, ए दुनियामा। ए कोनी मळ पुन्हा याडी बाप रे राम, ए दुनियामा। वा भाई वा, भाई वा। कोनी मळ पुन्हा याडी बाप रो। हो, हो, हो। कहा वेद, शास्त्र, पुराण, गीता, भागवत, तमने हमनेन कळे सारू, समजे सारू, याडी बाप देवता छ। गुरुर् ब्रह्मा, गुरुर् विष्णु, गुरुर्देव महेश्वरा। ओ मेरे भाइयो। हा, हा। सोनो मळ, चांदी मळ, मळ सारी वात। गाडी जोडी बंगला माडी से तार हाता। हा, हा। हो, हो। ए तरुण छोरा, ए मेरे भाइयो, एक इशारा छ, तम देखो, अरे चार पाच भाई जर रे, वंदेन नानक्याती मोठे करच, वाया करा लावच, चार पाच बेटा, चार पाच बोडी, वंदेन नात्या पोत, वंदेन सेन होती याडी बाप पोसच। त्याला याडी बापे पोसेर पाळी जावच, त्याला हम छमाछम कूद जावचा। करताणी हमनेन जाण रेणो, ई भान रेणो, ए वात हमनेन पुन्हा मळे सरीकी वात छेनी। कोनी मळ पुन्हा याडी बाप हो। हो, हो। तम श्रावणेर उदाहरण देखो, जना श्रावणेर बीर एके हांडीरो दूजो पेट किदी, खाटमीठ राबडी, हा, जना श्रावण घर रेनी, जना याडी बापेन खाट राबडी खराव, जना एक दन श्रावणे सोबत जना श्रावण आते बरोबर याडी बापेन को मार सोबत बाटी खाओ, जना सोबतेम लेन खादे, जना मीठ राबडी सेन सारको वाडी, जना याडी बाप रेन केलाग, बेटा, आज कोसो सन छ, आज मीठो मीठो छ, नतर हम नेहमी याडी ई तो रोज खावचा। कोनी बेटा, ई तो नेहमी मन खाटो मळच, आज तो मीठो मीठो छ। जना श्रावण दिटो, एके हांडीर दूजो पेट दिसायो। ओ जना ओर बीरे सामती हानू याडी बापेर सेवा दिकाई, कोण खरा वाटो, दुःख वाटो, जना ऊ श्रावण ओर बीरेन त्याग करताणी याडी बापेर काशी कावड लेन निकळ चलो गो। ओ बेटा, याडी बापेर ऋण फेडेवाळ, ई तमने हमनेन कळे सारू। ए कोनी मळ पुन्हा याडी। हा, हा। हो, हो। चार वेद, चार शास्त्र, 18 पुराण मत वाचो, तीर्थ धाम मत करो, पण याडी बापेर सेवा करेवाळेन काई कमी छेनी, कमी छेनी। म कोनी केरो, अरे वेद शास्त्र पुरावच। याडी बापेर प्रेम दया मळेनी पिसाती। मळ देव मळ कीर्ती वांदुर सेवाती। हा, हा। देव देव देखते हिंडा छा। अरे हम कतरा, हमनेन कळे सारू पुरावा। अरे पुंडलिकेन देखो, पुंडलिकेन पांडुरंग मळो। केती मळो? अरे याडी बापेर सेवाती करतानी, याडी बापेर सेवाती देव मळछ, कीर्ती मळछ, आज वो अमर छ। अतरा भला कळन आजेर तरुण पिढीयो जागो, समजो, याडी बापेन दुखापत मत दो, याडी बापेन टोटाच मत बोलो। कोनी मळ पुन्हा याडी बाबा हो। ओळख करलो, जाण करलो, याडी बाप देव। विश्वास सरदा पगे गणस जेरो भावा। हो, हो। पिसाती आशीर्वाद मळेनी, सेवाती आशीर्वाद मळछ। करतानी मेरे भाइयो, जेन कळी सेवार संधी धन्य भागे ऊ छो। जीवते पणेमा मळालो दुआ वे जाव तमारा आछो। हो। एक याडी बाप सागर छ, याडी बाप समुद्र छ, तम कनाई सामळे काई? बेटा कतराई जरी खराब हो, बोडी कतरा जरी खराब हुई, तो याडी बाप सासू ससर वंदेन सराप दिनेच करतानी कोनी कोनी, वंदेन आशीर्वाद दिनेच। भगवाने कन मांगणीच मांगेच की वंदेन सद्बुद्धी द, सद्विचार द। असे तरेर, ओ मेरे भाइयो, जेन कळी सेवार संधी धन्य भागे ऊ छो। मळालो दुआ वे जाव तमारे आछो। हा, हा। हो, केरो ज्योतिराम सेवक तमारो से तीर्थेरो सार। याडी बापेरा सेवा माई छ रे हरी हरा। हा, हा, हा। दुसरो इशारा, ए भजन रूपेती आपणे समोर। भजन म्हणजे एक प्रकारेर विचार छ, भजन म्हणजे एक प्रकारेर दवा छ। मेरे भाइयो, आज हम देखरे छा, आंग जकोण छोरी जना वळाव, जना छोरीन घोर वाट की मन सासू ससर कसेक मळच, सासू कसेक मळच, देवेन धोक, मन सासू आच मळी चाय, ससरो आचो मळी चाय, लार। पण आज असो वलटो जमानो वेगो, सासू लटलट धुजच की मन बोडी कस मळच, आच मळी चाय, हे भगवान, यानु प्रार्थना करच। करतानी म बोडी बाईन एक इशारा के जाऊं छु। ए मेरी याडी बहनो, अरे सासू ससर म्हणजे तमार याडी बापे सरीक, याडी बापे। अब काही काही जाग देखाचा, से जाग कोनी, काही काही जाग जना देखाचा, बोडी बाईन म्हणजे सासू ससर म्हणजे एक घरे माई काळच दिसावच, काळच। वंदेती मुंडाच बोडू करच, मुंडाच। पण वो विचार करेनी की हम सुद्धा सवार सासू वेवाळ छा, हमानी बेट बोडी आयेवाळी छ, हम जसे हमार सासून त्रास दिया, वस हमार बोडी त्रास दिये, ये हम ध्यान रखाडी चाय, ध्यान। कारण हम सासू ससरेती आचो याडी बाप करन समजन वगाई चाय, वगाई। का कळेनी मर्यादो बोडी बाई, याडी बापे वांग सासू ससर होई। का कळेनी मर्यादो बोडी बाई। का कळेनी मर्यादो बोडी बाई, याडी बापे वांग सासू ससर। का कळेनी मर्यादो बोडी बाई, याडी बापे वांग सासू। हो, हो। का कळेनी मर्यादो बोडी बाई, याडी बापे वांग सासू ससर होई। तू जत्रा याडी बापेन प्रेम दिची, हा, ओसे सासू ससर छ। करतानी का कळेनी मर्यादो बोडी। का कळेनी मर्यादो। हो, हो, याडी बाप। सासू ससर होई। तारोच घरदार, तारा हाते मा वेवार। तू करे जबाबदार, वजी छ कारभार। पचकरताणी का बोलो रे भाई, याडी बापे वागर कळेनी मर्यादो बोडी बा। ए बोडी बाई। हा, वो तो तोन वळान लादीने आयतो घर, आयतो कारभार तार हातेम देना कच। ऊ जबाबदारी तार छ। तारोच घरदार, तारा हाते मा वेवार। घरे जबाबदार, वजी छ कारभार। कळताणी का बोले रे भाई, याडी बापे वागर कळेनी मर्यादो बोडी बाई। घरदार माडी बांधे तार हवाली ओ कीदे। नात्या पोतेर खुशीम रीदे, तू खराई जको खादे। कदी घराणो कीदे कोनी कदी काई। कळेनी मर्यादो बोडी बाई। ए बोडी बाई, घरदार माडी बांधे, केर सारू? मार बेटा सारू, आयवाळ बोडी सारू, हा, घरदार माडी बांधे, तार हवाली ओ कीदे, नात्या पोतेर खुशीम रीदे, ओमाईस खुशी मनाव कीदे, तू खराई जको खादे, कदी घराणो कोनी कीदे, कदी काई। ए याडियो, करताणी का कळेनी मर्यादो बोडी। का कळेनी मर्यादो। हा, हा। एकांदी तार मायरेर माई, एकांदी तार भोजाई तार याडी बापेन जर बोल दिने, तो एवढी कतरा दुःख वाटच। जू आपण दुःख जाणो, समजणो, करताणी तू बेटी जीवनेर जाण रगड दुखेर। तू आले जाऊ सुखेर देवारी येऊ नामेर। अन कीदो तू आऊ कम जेई। कळेनी मर्यादो बोडी। तू वंदेर बोडी छेनी, ए याडियो, तू बेटी जीवनेर जाळ रगड दुखेर। तू आले सौ सुखेर देवारी येऊ नामेर। अन मळगो तो तू आऊ कम जेई। का कळेनी मर्यादो बोडी। याडी बापेर पुण्याई ना जाय वाळवाई। अरे भाई वाह। जोरी सेवा माई ओम तमार भलाई। केरो ज्योतिराम बुडेलार देव साई। का कळेनी मर्यादो बोडी। हा, हा, हा। बोडी बाईयो, तमने एक इशारा छ, तमारी याडी बापेर नाम निकळिये, तम सासू ससर का सेवा कीदी तो, दुःख सुख जाणी तो, केर छोरी र काई आचो र, काई घराणो आचो र। हो मेरे भाईयो, ई याडी बापेर नामेन एक झंडा, झंडा छ कीर्तिरो छ। करताणी मेरे भाईयो, ई हम समझी चाहे समझी। करताणी का कळेनी मर्यादो। का कळेनी मर्यादो। हा, हा, हा। दुसर वात, मेरे भाईयो, म आपणे समोर ठळक ठळक या समाजेन गरज छ, ओ वात म आपणे समोर केर प्रयत्न करू छु। दुसर वात हे हम भाई भाई छा। ये जगेर माई आंग ओ भाई आंग कू वागे। आजेर हम देखाचा कलियुगे माई हम भाई कू वागरेचा, कू रेरेचा, हम सगळे भाई पक्के वैरी वेरेचा। करताणी मेरे भाईयो, करताणी संत तो एके ठिकाणी के, खोटो पिसा रूठो भाई वेळा केळा रो। असो योग पुन्हा मळे सरीको छेनी, पुन्हा मळे सरीको। ये हम समजन रही चाय, मळजुलन वागी चाय, मळजुलन। भाई भाई रीजो एक मतेती सजनो, भाई भाई रे। भाई भाई रीजो एक मतेती सजनो, भाई भाई रे। सरसाई रे। तिणे दाड़े मातरी रो नामेर कमाई रे। ई तो भाई बेना नीरज गवाई सजनो भाई भाई रा। भाईयो, जना म कदी कदी देखू छू, अरे एकलो जर भाई छोरा रो, तो वो दूसरेन आपसी करन मारो मामार बेटा भाई, मासीर बेटा भाई, काकार बेटा भाई, हनु सगो करन रकाडच। अन हम एके याडीर विटे दूध पीन आताणी, हम दुश्मने वांग रचा। भाई केराताणी काई फायदो छ, ये हम समजेमला करताणी। भाई भाई री जो एक माते दी। घरदार दुरा सारू करो मत लड़ाई रे। आई कमाओ आईनी सोबते मकाई रे। मन मर्यादे री जो तमारे सजनो भाई भाई रे। धन दौलत माया सारू, ए धन दौलत माया सारू, फूट पाडो मत रे। ओ नगर भी करन भाई मळ कोनी साथ रे। ई वात ध्याने भर काढो सजनो भाई भाई। हो, काई काई भाई दूसरे सामू नाकेती रुपया डुबा नाकिये, पण भाई साम काई 100 रुपया रो, 200 रुपया रो, छोरान 17 वेळा मेलेलो। जा, ला ओ भिया साम दिला, ओ भाई साम नानक्या कन दिला, पिसा मांगन ला। हा, ओ नतर घरे मत मुळांग मत आय तो। ये हमारो काई नातो छ, ये हमारो काई जिवाळा छ? ओ मेरे भाइयो, करताणी, अरे तमने हमने कळे सारू, लारे पुरावा देका, पुरावा देका। राम लक्ष्मण भाई कळान चाले गे रे। भरत शत्रुघ्न मरादे मा ओरे गे रे। रामाया मारा वेगे सजना भाई भाई रे। ए भिया, ए सामळेवाळा छोरा, अरे राम जकोण कौशल्या रो, सुमित्रा रो लक्ष्मण, कैकेयीर भरत शत्रुघ्न, तीन याडी रो विस्तार। देखो तम, हम एक याडीर, एकेर एक विटे दूध पीन आयवाळ, एकेर एक पुटे प पग देन आय वे जकोण, हम पक्के दोसो काई खूब खूब विरुद्ध कमा मेले राम रावणे वांग। हम एकमेके घरमणांग जावानी, एकमेकेती बोलानी, एकमेकेर मरणे फळणे जावानी, एकमेकेर वाया नातराप जावानी। काई अर्थ छ? अरे वो चार भाई देखो, तीन याडी रो विस्तार। रामेन वनवास दिनी याडी, मासी याडी दिनी, सग याडी कोनी। वो तो मासी याडीर को मोड़ो कोनी, हम सग याडीर वात सांभळानी। ई तमने न हमने न कळेन पुरावा छ। वा, भरत भाई, ओ भाई सारू राजगादी मांगी, पण भाई राज किदो कोनी, मासी याडी रो छोरा। लक्ष्मण, सौमित्रा रो छोरा, अब वन थोड़े वनवास दिने ते, पण भाई सारू भाई वनेम गो। मेरे भाइयो, देखो तम धर्म, भाई भाई कसे छ, अन हम कु वागरे छा, ई कळे सारू, समझे सारू, भाई भाई री जो ये गमत। हो, हो। करताणी तम हमसे पामण आय छा। अरे, दी दनेर जिंदगी मा हाट करेन आय छा। तो हाट आठ दन, आठ दन भराव छ। हा, तो येरी माई, अबे हाटे माई आचो, भला, बुमला, बंदरी, सोनो, चांदी, निंदा, बदी, चेष्टा, चगारी, सत संग, हा, ये से हाटेम छ, हाटेम छ। करताणी ये माई जो आपणेनु सोचो, समजो, मनक्या ई प्राणी देव छ, मारी याडी बेन तम देवीरो स्वरूप छ, ये माईती काई मोली चाय, आपण तो जायेवाळ छा, जाय। करताणी ई वात हम समोर रखाडी चाय, हम ध्यानेम रखाडी चाय की हम जायेवाळ छा। दन निकळो जकोण डुबेवाळो छ, डुबे। करताणी आजी मोलजो रे आड नावा सोयेराऊ साड, आजी मोलजो रे आड नावा सोयेराऊ साड। आजी मोलजो रे आड। पुण्येर गठडी बांधन आये हाट करेना। हा, करताणी हावो माई वजा करताणी बदनामीर पोट बांधन न जायचे आहे। करताणी आपणेन आचो कळच, भला कळच, खरो कळच, खोटो कळच। हा, हा। हरियापती ये जीवनेमा समाळन चालो। भक्तीती विश्वासेती प्रभु नाम बोलो। ए भिया, ए याडियो, सामळेवाळ तरुण मंडळीयो, भजन करन सामळो, भजन करन तमाशा मत करन लो, जीवनेर तमाशा मत करो। हा, जेती काई फायदो छेनी। हा, करताणी मेरे भाइयो, सते करता भली वहाणी न छोडो धर्मेरे वाट। आचो भलार दान करन बांधालो रे गाठ। हाटे माई बुमला बंदरी आवच, हा, सोनो चांदी आवच, पण काई मोलेरो, ये पिसान कत कामी लगायरो। अरे बुमला बंदरी लियायो, तमार विचार बिगड़ा दिए, बुद्धि बिगड़ा दिए, पण तोबा तोबा करते रियो। बुमला म्हणजे काई, बंदरी म्हणजे काई, हलकी वात, नकली वात, जीवन बिगाड़ेरी वात। पण तम तोबा तोबा करते रियो। लोभ मोहेरे माया जाळ भूल पडेच भारी। लायबू देम जमा कराव, अकल सुचाव न्यारी। करताणी मेरे भाइयो, हमार जीवनेर माई, हमारे अवसर माई, सोयेर साट नव करताणी। करण सतसंगत रेजो, प्रभु नाम लुटो। केरो ज्योतिराम सेवक तमारो, मळी वेळेमा गाठो। हो, हो। पण जगेम काई छ? सच कहूँ तो मारण दौडे, झूठ कहूँ तो पैर न छोडे। ये जे साधु संत जग छ, साधु संत तमार हितेर बात केते हिंडच, तमने अतरा तमार जीवेर तरेर बात कच, उंदेन काई हसाडते आयनी, उंदेन काई नकल बोलते आयनी। हा, करताणी कोनी कोनी रे भियाराम, अरे साधु संत के, हा, अरे नकल बोलेवाळ, नकल सांभळेवाळ, म कोनी केरो, वेद शास्त्र गीता पुराण कच की घेती देती दोन्ही नरकात जाती। तम जर कियो, देख्या बा आंगेर नरक कोण दिटो, अरे खाय पियो छु लाल बाल, कडकडे मरे कंगाल, असे जर विचार काढियो तम, तो उजी धोकेम चले जाय, धोकेम चले जाय। हा, ये विचार हम माते माईती काढ नाकी चाय, काढ। आचे विचारे सामू वळी चाय, आचे विचारे सामू। पण आचे विचार हमने भायनी, आचे विचार हमने न भायन कारण काई? मारो समाज गीता भागवते सामू वळो कोनी, सत्संगेम गो कोनी, आचे विचारे सामू बेटो कोनी, अन गीता भागवत समाळेवाळ तार समाजे मळे कोनी। अरे, ई जो सुरुवात हुई वे, सेवालाल महाराज श्रद्धास्थान, सामत दादा श्रद्धास्थान, तमान प्रबोधन ई जरूर होवे, नवीन तरुण पिढीन कल्पना करे सारू, गुरुवरे प्रेमदास बापू कोणती सुरुवात हुई। जो मराठी समाजे ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, हा, गाडगे तुकडोजी ये संत हुए, हा, वंदेनी सुरुवाती घडाय सारू खूप यातना हुए, अन आब आप समाजेन कळरोच, जो मारो समाजेन जना फुर्ती निर्माण हुई, जनाती मारो समाज आरोच। तो मेरे भाइयो, जना गुरुवरे प्रेमदास बापू कदी छंच करताणी आब आपणन कळरोच, हम ज्ञाने सामू वळी चाय, आची वाते सामू वळी चाय, आपणे हिते सामू वळी चाय, हिते सामू। पण आज जना हम समाज देखाचो तो दुःख वाटच, दुःख। खर वात कळेनी, खर वात। जीव तरेर वात समजेनी, जीव वात तरेर। लोक नकले मा उसी मरगे, हानूज चलगे। लोक नकले मा उसी मरगे, हानूज चलगे। लोक नकले मा उसी। एके गामे माई कलाबतक बलालो, तमाशा बलालो, मुकाबला बलालो, दोन निकळे उतारे लोक उठेनी। हा, ज्ञानी भेजो, अन होता एकांदी, अरे जीवनेर कीर्तन लगाओ, भगवानेर हरिभजन लगाओ, चार लोक रिये, चार लोक ये। केवढा दुखेर बाप छ। बाई कोनी लिदे जीवनेरो फायदो। चलाऊ किदे मानेरो कायदो। ज्ञान ज्ञाने दिसे दिल करके। छेनी फायदो ओसी वात मोल रे। निज वाते बहासन डुल रे। अहंकार गरवे मा सटके। छेनी फायदो ओसी वात मोल रे, नीच वाते प, हलकी वाते प, खराब वाते प हसन डुल रे। वा भाई वा, अहंकार गर्वेम सडगे। ओन कारण ई करताणी फालतू र संगत साथी। लोभ लालचे मा भूल रे नीती। ओ मोठपणा बडाई मा बडगे। कत आये कती कोनी, काई लेगो काई कोनी। मटी का पुतला मटी में जाए, राख वेन वडगे रे भिया। हा, आवडा आपला जन्म मळताणी काई कोनी फायदो, काई पण फायदो लिदे। जेती उदार जीवनेरो प्रभु नाम। कळताणी करे खोटे काम। केरो ज्योतिराम निशा मा गडगे। करताणी संत तुकाराम महाराज एके ठिकाणी को, काई को, अरे देव पहाशी गेलो, माझा मीच देव झालो। देव देखेन म्हणजे काई? अरे देवेर वाटेती देव, तुकडोजी बाबा तो को, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी. कोनी, पजू काई खोटो छ काई? कोनी. तमार मन एकाग्र करे सारू ठीक छ, आचो छ. वो भावनाती आपणेन प्रगट वच. पण तुकाराम महाराजेरो काई केणो, देव पायाशी गेलो, माझा मी देव झालो. अरे, अरे देव देखेन म्हणजे काई? देव आहे तुजपाशी, ई बोलेवाळो परमात्मा छ. ओन देखे सारू पच कुणसे वाटेती गो? नीतीर वाटेती गो, सत्यतार वाटेती गो, प्रेमतार वाटेती गो, दयार वाटेती गो, शांतीर वाटेती गो. जाता, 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 ये वाटेती जाता, जाता, ऑटोमॅटिक लोक ओन देव देव करेन लगे. करतानी मेरे भाईयो, ओरे सारू, ओरे सारू, जावो, जावो देवेर गामेन आळी आळी, तमा प्रेमेती वजावो राम टाळी. जावो देवेर गामेन. जावो देवेर गामेन. जावो देवेर गामेन. मनक्या बणेर छेनी, संत बणेर छेनी, देव बणेर छेनी, पचा जावो देवेर गामेन. जावो देवेर गामेन. ए भिया, ए याडियो, ए तरुण पिढियो, आज मोकोच सवार छेई. मारो जन्म नऊ जावा बाई. अन उदार वेगो वालिया. जावो देवेर गामेन. आहा. सात रांजण भरेवाळो वाल्या कोळीरो उदार वच, केती वच? हा, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाये आधी आधी, आपणा सारिखे करी तात्काळ, नाही वेळ काळ तया लागी. सद्गुरु मुतु आकच. अरे पारस रच पारस, ऊ लोकोने सोनो बणावच, पण पारस ओर वांग पारस बणायनी. पण संतेर ऊ महिमा छ, ऊ ओर सरीक बणालच. तम भुरी देखे वे भुरी, एक तुरीर पान तोड लावच, हळी लावच, एक घर करच, कोण बसारलच, ओर सरीक बणालच. ई ताकद सद्गुरुन छ. करतानी जावो देवेर गामेन. आहो, साधन सुखेरो वेजाय. सुखेरो पर पीडा हट पाय. अन अमर वेगो सावध. जावो देवेर गामेन. अमृत राम रस मळवोत. वेजाव अवगुणे पमात. वचन वेजाव तमार गवाळी. देवेर गामेन. देवेर गामेन जायेन, अरे वागेर संधी छेनी, बेड्यान छेनी, घड्यान छेनी, अरे एक बळदेन छेनी रे। अहो मेरे भाइयो, तम भाग्यवान छो, बाई भिया नर नारी पुण्यवान छो। करतानी आचार विचारे बदल पीढी, संत सवास संगत घडिया। ज्योतिराम केरो खावो खीर पोळी। हा, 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 मोवडी कोनी जावा, पण जाया की म। अरे आवडा भला सेवालाल महाराज, तार बंजारा समाजेम अवतार आयो। अरे कवडा भाग्य छ, गणपती पार्वती तो एक पार्वती गणपती एक मेलेर अमृतेर तयार कीदी ती, पण सेवालाल महाराज सात देवी, साती देवी अमृत घुटी दिनी, तार बंजारा समाजेम निर्माण कीदी। सामत दादा सुद्धा हे बंजारा समाजेम असे सत्पुरुष जन्मेन आये करतानी अन आपणेन कळान चले गे। सेवादास महाराजेर वचन छ, आपण केरे कोनी, ज्योतिराम महाराज केरो करन कोनी, प्रेमदास महाराज केगो करन कोनी। अरे वो तो सेवालाल महाराज को तमनेन बचेरी बात। कुणस बात को? दारू मत पियो, खोटे गवा मत दो, कसाबेन गावडी मत वेचो, कोर्टेर पायरी मत चढो। ए से बचेरी बात छ, बचेर। आज ये करताणी आज भी साधु संत वो विचार तमनेन कळारेच, तमनेन। शेरपेक्षा पाप जर मोठो वेतो दारू छ, शेरपेक्षा पाप मोठो वेतो। तम के बा दारू को काई पाप छ? अरे तमार आचार विचार बदला नाकच, आचार विचार। करताणी पहिले नंबरे प, पहिले दिसावच पाणी, दिसावच। करताणी पहिले नंबरे प ओन कच की आचार विचार बिगडाय वाळो, बिगडाय। करण संत कच, करण संत। दारू पी मत बडा, घरेर वेगे ना सोडा। मळो यावशे तोडा, कुडगे लागू रे गोडा। अब समजडा, जल्दी होना तू जोडा रे। अब समजडा, जल्दी होना। दारू पी मत बडा, घरेर वेगे। फार मोठो भगवानी धन संपत्ती दिनोच। अरे एखादी आपण कंपनी माईती गाडी लाय, हा, अन वो गाडी माई आपण पेट्रोल न घालता जर घासलेट घालीये, वो गाडी आज रिये काई? तू भगवानेर देणगी एक गाडी छ, फार अनमोलेरो धन छ। दारू पी मत बडा, घरेर वेगे ना सोडा, मळो औषध थोडा, फुटगे लाकूर गोडा, अब समजडा, जल्दी ओन तू छोडा, समजडा ये मनेन। जो किदे दारूती सोबती, कोनी रेगे गती। चलेगे वो आदोरे गती, बुलागे सेती। संसार गडा। अब समझ जल्दी। तम देखो, आपण आकी उडांग। अरे, आज बाल बच्चा वनवासी वेगे, बाई रेंडागी, अधोगती 30, 35, 40 वर्षेम चलो गो रे, वो सोबतीर माई। हा, करताणी संत के ओरे सारू, सेवालाल केगो रे बचन तारेन। खायो तो कोरे जीवनेन समजन। गामेर बार काढा। अब समजडा। पिसा देताणी काळ मोल लायो, घर लायो। इज्जतेन बटोरे लगायो, गमायो। विचार करला थोडा। ए छोरा, ए भिया, ए बाई, तम तो तम देर अधोगती जारे, पण ये दारूर पायती काई वेरो छ? हमार छोरी शिक्षणेवाळ छ, छोरा शिक्षणेवाळो छ, पण सोयरी संबंधी करेन जर आये, तो छेटीती लोक पतो काढच। कशेक छ बा, छोरी आच, छोरा आचो। पण याडी बाप कश, कोणी कोणी, बाप तो खूप पीन कती पडोरोच। म्हणजे हम छोरीर जिंदगी जर बर्बाद करेर भी है, छोरार जर बर्बाद करेर भी है, तो दारू पियो। मेरे भाइयो, नतर सेवालाल महाराजेर विचारेम चालो। सेवालाल, सेवालाल करेती भागेनी। हा, तुका म्हणे यावसी दिले पथा, बिना वाया गेले। मेरे भाइयो, जत्ताणी सेवालाल महाराजेर हम पत, हम घरेम रकाडा कोनी, तांडा तांडा रकाडा कोनी, उत्ताणी हमारो गाम आदर्श वेवाळो कोनी, करताणी पिसा देताणी काळ मोल लियो, घर लायो। बटोरे लगायो, कमायो। विचार करला थोडा। बाल बचार विचार करलो, आवरलो। केरो ज्योतिराम अब तरी जाणलो, सावरलो। आचो संस्कार। दादा कच नी, अरे बापेर लकडी एक दन बेटा वटावच। जो हम वळण लगा जाया, संस्कार लगा दिया। जना लोक कच, अरे प्रेमदास महाराजेरो घराणो, प्रेमदास महाराजेरो घराणो, प्रेमदास महाराज, दुसरे नंबरेर भाई परसराम महाराज। अरे, आंग चार चार मनक्या जील करते ते, पण दी दी मनक्या जील शिकायेवाळो वो हमारे परसराम भाई। अरे सारी बंजारा समाजेन जे नवीन चाली दिशा, असो गुरु रे प्रेमदासी महाराज। आणि दुसर लोक वात कच, अरे ज्योतिराम महाराजेर चपचार पाच बेटा, हम जना बाप बेटा देखाचा, भाई भाई देखाचा, दारूर भट्टीप लाभिये, गंजीपार जाग लाभिये, पण ज्योतिराम महाराजेर चपचार, अरे तमार समाज सेवाम छ सेवाम। आणि हम किम जारेचा, ये हमनेन कळी चाय, हमनेन समजी चाय। करताळी मेरे भाइयो, आज हमानेन नेहमी सहकार करेवाळ हमार मंडळ, शिवलाल चव्हाण, पानपोई औरंगाबाद, जगन महाराज नजीक पांगरी उर्फ प्रेम ज्योती नगर जालना, शिवलाल राठोड, जिल्हा प्रशासकीय अधिकारी बीड, हमारे बंडू गुरुजी बीड, श्रीराम पाटील लोणाळा जिल्हा बीड, रोहिदास चव्हाण गोळेगाव जिल्हा बीड, भाऊलाल चव्हाण पोलीस औरंगाबाद, शिवाजी महाराज कोंडो जिल्हा परभणी, रमेश पवार कारभारी डिग्रस तंटा सुधारक समिती अध्यक्ष, शंकरगिरी महाराज महागाव जिल्हा यवतमाळ, हीरासिंग महाराज बोरगाव जिल्हा यवतमाळ, देवराव चव्हाण कामटवाडा जिल्हा यवतमाळ, शामराव चव्हाण विठू नाईक तांडा जहिराबाद, भास्कर राठोड कोंडोळ जिल्हा परभणी, डॉक्टर माधव राठोड वरंदळी जिल्हा यवतमाळ, वसंत मोहन राठोड वरंदळी यवतमाळ, रणजित पवार सातारा औरंगाबाद। करताळी मेरे भाइयो। उस प्रकार हमारे राजूदास महाराज आरणी, हमारे कांतीलाल गुलाब राठोड सरपंच, नरेंद्र जाधव उपसरपंच, हमारे भाईदास राठोड, ॲडव्होकेट वकील औरंगाबाद, उस प्रकार हमारे बळीराम राठोड पीपळगाव सुदगिरणी जिल्हा यवतमाळ, पीजी सर डिग्रस जिल्हा यवतमाळ, सकाराम पवार सती सामंत तांडा बीड, गोविंद महाराज घारटेंबी जिल्हा बीड, देवेंद्र राठोड मंचपा निजामाबाद तेलंगणा, वसंत आचाराम तांडा निजामाबाद तेलंगणा, वसंत गुरुजी मलकापूर निजामाबाद तेलंगणा, शिवलाल करजगाव तेलंगणा निजामाबाद, पांडुरंग माऊली धांदरवाडी जिल्हा जालना, विक्रम महाराज डावरगाव जिल्हा जालना, रमाकांत गुरुजी हिंगोली जिल्हा परभणी, सूर्यभान विलास चव्हाण वनोली असे सहकार्य. ई जे चालरोच कारभार गुरुवरे प्रेमदास बापूर आशीर्वादेती, परसराम भाई वंदेर आशीर्वादेती, हमार मोठ भेन लक्ष्मीबाई वंदेर आशीर्वादेती, अन मन जे सहकार्य वाटाच मार धर्मपत्नी गुंपा ज्योतिराम चव्हाण। हो मेरे भाइयो, आणि मन जे मंडळ सहकार्य छ, आज जे साथ करेवाळ हमारे मोटो बेटा मनोहर ज्योतिराम चव्हाण, मुरलीधर ज्योतिराम चव्हाण, संतोष महाराज, आज ओर 15-16 भाग यूट्यूब छ, उजी ओर कॅसेट चालू छ, तमार सेवाम छ। आणि चौथे नंबरेरो नंदकिशोर ज्योतिराम चव्हाण, कार्तिक ज्योतिराम चव्हाण आणि हमारे ढोलकी वादक अनिल जाधव, शेंदूरचणी, केशव भगत, वनोली। हो मेरे भाइयो, उस प्रकार हमारे अरविंद नामदेव राठोड वरंदळी आणि मिथुन जाधव वरंदळी, असे तऱ्हेने हमारे परवीन जाधव कांदळी साऊंड सर्व्हिस आणि प्रफुल्ल sound, audio video cassette देवाळो। उस प्रकार हमारे पोत गणेश मनोहर चव्हाण पोतो, दुसरो शुभम मुरलीधर चव्हाण पोतो, कान्हा नंद किशोर पोतो, सतपाल संतोष चव्हाण पोतो, सक्षम कार्तिक चव्हाण पोतो। हा, असे तमार सेवाम छ मेरे भाइयो। करताणी, हा, ई हम ध्यानेम रकाडी चाय। कारण काई छ, देखा देख लिया जो घटे काया, बडे रोग हानू न व। करताणी दारू मत पी बडा। बाल बचार विचार करलो, आवरलो। गुरु ज्योतिराम अब तरी जाणलो, सावरलो। आचो संस्कार घडा। आवडी धडपड कररे छा नी, कसे सारू कररे छा? सुखे सारू, सुखे सारू। संत एके ठिकाणी केगे, सुखासाठी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ। करताणी मेरे भाइयो, गुरुवर प्रेमदास बापू सुद्धा केगो, अरे सुख तो राई सरीको छ, दुःख पर्वते आवडा छ, पर्वते। ई जर सुख मळार विये, तो मेरे भाइयो, भगवानेर नामे सामू वळो, निर्व्यसनी बणो, शिक्षण बाल बच्चान काई करो, कुई करो, मोळी वेचो, पण शिक्षण शिकावो। शिक्षण ज्ञानेरो तिसरो डोळा छ, वाघणीर दूध छ, वो दूध पिवाळो मनक्या गुरगुर करच। आज देखा, वो दूध पिवाळ आज अमर छ, आज समाजेर सेवा घडच वंदेन सेवा। दोई वातेरी गरज छ, दोई वातेरी। प्रभु नामेरी गरज, प्रभु नामेर। शिक्षण विद्यालयेरी गरज, विद्यालयेर। करताणी ये मनेन आनंद मळे सारू आनंद। प्रभु नामेती आनंद मळिया, कामी लागा रे मनिया काम आया। प्रभु नामेती। प्रभु नामेती। ए प्रभु नामेती आनंद मळिया। हो, हो। एखादी पिसावाळेन पूछो नी, जेरकन जास्त पिसा छ, ओन सुख छ काई, आनंद छ काई, समाधान छ काई? कोनी, कोनी, कधीतरी यातनाम पकडा मेलो छ, सुखेम छ, के नाही नी। ए प्रभु नामेती आनंद। कामी आयेवाळो, तमने तारेवाळो, अरे भगवानेरो नाम छ, भगवानेरो नाम। ई परीत बुद्धि नास पाय, पाप विकार बळ जाय। अन आयो विघ विघ्न टळ। हे प्रभु नामेती आनंद। सद्बुद्धि विचारेर आये भावना। जाय जाय परकलंकी वासना। गर्व अहंकार नामेती बळिया। हे प्रभु नामेती आनंद मळिया। दया क्षमा शांती हृदयम जडिया। प्रेम प्रीतीरो प्रेम बळिया। अन अमृत राम पकायन मळिया। हे हरी नामे माया। करणारी वात लेलो ध्यानेमा। केरो सेवक ज्योतिरामा। अन सत्संगत सवाल घडिया। हे प्रभु नामेती। हो, हो। भाग नंबर 91। भाग नंबर 91 आपणे समोर जवळपास वेगो। असो म जाहीर करू छू, ए भागेरो हेडिंग छ, आची मोल जोरे हाट, नव सोयेरो साठ। तो मेरे भाइयो, आपण आचे आचे विचार पदरेम बांधियो। आज तमार सेवकेर विनंती, असो विनंती करतो हो, ई कार्यक्रम 91 भाग जवळपास वेगो, असो म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सामदादा, जय सामदादा।